नगरोटा विधान सभा च भाएं चलाव इसलै चला दे न, लेकिन लोकें गी प्राब्लमां उत्थै अजें बी बड़ियां। असें कल बी दस्सेआ तुसें इक जगह दा, मड़ीन जगह दे बिच पीने दा पानी है निं। अज्ज दस्सेआ तुस गुज्जर म्हल्ला, ग्रां पोता, वार्ड नंबर 9। इत्थूं दा सानूं वीडियो भेजे दा ऐ गुज्जर म्हल्ले दा भाई साहब ने कि 40 साल दा रोड गै निं बनेआ। जेह्ड़ा ऐ हा, ओह् जेह्ड़ी हून हाड़ आया, बरखा, ओह्दे कन्नै ओह् बी रुढ़ी गेआ ते कोई सुध लैन निं गेदा। पीने दे पानी आस्तै 2 किलोमीटर दूर जाइयै पानी आह्नने पवा दा, पीएचई दियां पाइपां गै रुढ़ी गेदियां। बिजली बिल्कुल लो वोल्टेज, ना पक्खा चलदा ऐ ते ना कोई होर चीज चली सकदी ऐ, ते लोक परेशान न। इत्थै गै कन्नै इं'दे कन्नै गौशाला इक, पाली डंसाल जेह्ड़ा एरिया पौंदा, एह् पेआ न्हाड़े च ब्लाक डंसाल पौंदा, एह्दे च पाली गुज्जर म्हल्ला पौंदा, इत्थै गौशाला बी ऐ। उत्थूं गौशाला दा बी असें तुसेंगी दस्सेआ हा कि उत्थै बी कोई डेवलपमेंट जेह्ड़ी जीरो गै ऐ। एह् घाऽ पोता जेह्ड़ा जगह पौंदी ऐ, पोता ग्रां, इत्थै लोकें दी इन्नी दिक्कत ऐ कि रोड है निं, पीने दे पानी दी बड़ी दिक्कत ऐ। ते वीडियो दिक्खो, सानूं उत्थूं भेजे दा इ'नें, तुसें आपूं पता लग्गी जाग कि किन्नी डेवलपमेंट नगरोटे च अजें तोड़ी होई दी ऐ। लियाकत अली। ग्रां केह्ड़ा? पोता। ते ward number? 9 number ward. 9 number ward. जी। केह् प्राब्लम ऐ तुसेंगी? प्राब्लम केह् महाराज, साढ़े रस्ता ते बिल्कुल है गै निं साढ़े। अच्छा। 40 साल होई गे इत्थै रौंह्दे। अच्छा। वोट लैने आई जंदे सारे। अच्छा। इत्थै औंदा कोई निं। हां। उ'ऐ चिमचे औंदे। हां। जिसलै अस आखने, "महाराज, साढ़ा एह् करो, करो।" आखदा, "तुस कुत्थै रौंह्दे ओ?" हां। "असें पता गै निं ऐ भी।" हां। एह् जी, ओह् जी, कुछ निं करदे। हां। बिजली साढ़े बिल्कुल निं ऐ भी। हां। एह् निक्की, बिल्कुल निक्की बिजली ऐ, बिल्कुल, मतलब, न्हेरा न्हेरा होंदा। हां। ट्रांसफार्मर साढ़े होर लग्गना चाहिदा, लग्गे दा एह् बिजली बिल्कुल निं ऐ, दीए दी लोऽ होंदी, इ'यां ऐ। हैं? 2 म्हीने होई गे, बारश ब'री दी, पैपां टुट्टी दियां, हां। पैपां गंढी निं सकदा कोई, आखदा, ना जी, ओह् आखदे जेह्ड़े लाइनमैन रक्खे दे, ओह् आखदे, "आओ तुस बी आओ, ध्याड़ियां लाओ, हां। ते फ्ही गंढने अस।" हां। पानी असें बिल्कुल निं ऐ भी। हां। 2 किलो जाइयै पानी आह्नने अस। हां। बिल्कुल पानी निं ऐ साढ़े। हां। अच्छा, निक्के निक्के बच्चे, 10-12 बच्चे स्कूल जाने पौंदे, चुक्की चाढ़ने पौंदे, ढक्की रस्ता, इन्नी प्राब्लम असेंगी। रस्ते दी बहुत तंग दस्त ऐ। हां। हैं। कोई साढ़ी सुनाई कोई निं ऐ। हून केह् आखना चाह्गे तुस, सारे जेह्के रस्ता गटर रोड बनना चाहिदा। जेह्के हून लीडर आवा दे जां वर्कर आवा दे जां कोई राजनेता कोई आया इत्थै मौके पर? कोई मौका निं आया। किन्नी उम्र होई थुआढ़ी? मेरी 60 साल होई। 60 साल होई। 60। तुस पूरी उम्र इत्थै गै रौह्दे? रेह् अस। हैं। कोई मोदी दियां कोठियां थ्होइयां तुसेंगी? नेईं थ्होइयां, कच्चियां कोठियां सारियां दिक्खी लैओ महाराज। कोई बाथरूम? कोई बाथरूम निं थ्होआ, कोई कच्चियां कोई कोठियां। Tractor road? कोई ट्रैक्टर रोड निं, कुछ निं ते थ्होआ। कि'यां इ'यां बाड़ियें दा केह् भी केह् करने, हमारी इ'यां पत्थर परती, परती, परती अस हां। 300 रपेआ बोरियै दे गाह् गाह्ने वास्तै दिन्ने अस, डंडुएं कन्नै मतलब कनक कुट्टने अस। अच्छा। डंडुएं कन्नै, सूटुएं कन्नै। हां। असें मतलब गाह् निं गाही सकदे अस। हां। जोका कोई आह्नना होऐ असें पत्थर परती, परतियै खड्डा, खड्डा कुतै ते पैह्लें आंदे चनीने नाले, नाले। हां। हून बिल्कुल बड़ी आई नाला पेई गेआ। हून असेंगी कोई समस्या निं, असेंगी बड़ी परेशानी पेदी असेंगी। अस रैह्ने दा ढंग कोई निं रेह्दा। ते वोट तुसें कुसी पाया शुरू वोट कोला? अस दिंदे रेह्, जोका बी लीडर खड़ोआ, उसी दिंदे रेह्। हां। जेह्ड़ा बी खड़ोआ, केह्? चमचे आखना फलाने हारे देओ, अस हां। नेईं महाराज, हां। देते हैं। एड्डा बड्डा म्हल्ला, एह् 10 घर अस। नेईं, नेईं, म्हल्ला थुआढ़ा एड्डा बड्डा, घाऽ पोता पाली, तुस बिच खड्डै पौंदे चनीनी आह्ला। चनीनी। कन्नै गौशाला थुआढ़े कोल ऐ। गौशाला साढ़े कोल। हां, किन्ने चिर होए गौशाला बने दे? होई गे 10-12 साल। मतलब होई गेआ, कोई रस्ता असें हां। बिल्कुल, बहुत परेशानी असें। अच्छा, ट्रैक्टर बमार निं बंदा बी रातीं असें बंदा चुक्कियै निं हां। जाई सकदे अस, हैं? ओह् कि'यां फ्ही जाना, परेशानी होई कि'यां जाना पौंदा शिड़कै पर? बड़ी मुश्कल पिट्टियै चुक्कियै, खट्टे पर चुक्कियै लैना पौंदा। अच्छा। बिल्कुल रस्ता गै निं ऐ। मतलब सुनदा कोई निं। सुनदा, साढ़ी सुनाई कुछ निं ऐ। जेह्ड़े कोई आखदे, एह् सरपंच जां सरपंच आखदे, "महाराज, ओह् अपने कशा पैसे लाओ, हां। ते फ्ही अस बाद च कढाई दिन्ने तुसेंगी।" अच्छा। असें कुत्थां लाना? अस गरीब बंदे न, साढ़ी बिल्कुल कोई सुनाई निं ऐ भी। जे साढ़ी एह् बी जो कुछ आवा दे अग्गें, मतलब, एह् दौर आवा दा इलैक्शन दा, भी साढ़ा मौका दिक्खेआ आइयै, हां। मौका दिक्खियै, मतलब, साढ़ा समस्या दिक्खे, हां। सच्च ऐ, झूठ ऐ, एह् दिक्खे आइयै, साढ़ी प्राब्लम दिक्खे, इन्नी प्राब्लम असेंगी इस साढ़े जम्मू कश्मीर बिच इन्नी कुसै गी है निं जिन्नी असेंगी। साढ़ी सुनाई कोई निं। बीजेपी ते एनसी बड़ा वादा करा दी भाई, हर घर नल, हर घर जल। आंदा इत्थै कोई निं ऐ भी, साढ़े आया कोई निं ऐ भी, लीडर, कोई लीडर साढ़े निं आया। दिक्खे आइयै साढ़ी समस्या दिक्खे, भी सच्च ऐ, झूठ ऐ, रस्ता कुस पासै बनी सकदा, बनी बी सकदा, एह् थोड़ी नेईं, नेईं। अबो मनांदा कोई निं, जेह्ड़े सरपंच पंचें आखदे, ओह् आखदे, "ओह् कच्छा पैसे लाओ महाराज, हां। ते फ्ही अस बाद च तुसेंगी देगे।" ते मनांदा कोई है निं। पीने दा पानी किन्नी दूर जाना पौंदा? पानियै गी 2 किलोमीटर पानी जाना पौंदा, बस निक्के निक्के बच्चे, हाड़ चढ़ी जंदा, मतलब पानियै दी कुछ है गै निं, मतलब कोई निं। हून एड्डा एह् नाला चढ़ेआ थुआढ़े कोल? पाली नाले जाइयै ओह् पानी जाइयै खैरी दा पानी आह्नना पौंदा जाइयै। नेईं, एड्डा नाला चढ़ेआ, तुसें कोई राशन रूशन, तरपाल? कोई असेंगी राशन निं थ्होएआ, कोई असेंगी, साढ़ियां जमीनां बी साढ़ियां रुढ़ियां, साढ़े डंगे बी रुढ़ी गे, बिल्कुल साढ़े अंदरें बाह्रें पानी चढ़ी गेआ। अस बड़ी मुश्कल कन्नै रेह्। कोई लीडर शीडर निं आया? कन्नै टैंट लाइयै रेह् अस। असें बड़ी मुश्कल कन्नै दिन कट्टे। साढ़े कोई राशन निं, साढ़ा कोई तरपाल निं, असें कुछ निं थ्होएआ बी। चलो। कोई बराबर साढ़ी सुनी सनाई कुसै दे निं। हून तुस केह् आखना चाह्गे जेह्के अपने ढोल बजाने आह्ले आवा दे? एह् आवा दे दिक्खना, साढ़ी समस्या दिक्खो आइयै। हैं, असें ना कोई कच्चियां साढ़ियां कोठियां, बिल्कुल दिक्खो आइयै, असें ना कोई कॉलोनी थ्होई, ना असें कोई रस्ता ऐ, ना असें कोई बिजली ऐ, ना असें कोई पानी ऐ, ना असें कोई बाथरूम ऐ। असें बिल्कुल कुछ निं दित्ता गौरमैंट ने, कुछ मतलब 10 रपेऽ निं लग्गे साढ़े, साढ़े निं वार्ड बिच लग्गे। कुसै दी पेंशन लग्गी थुआढ़े? वार्ड ऐ, साढ़ी पेंशन बी निं लग्गी दी। कुछ निं ऐ बी। चलो। साढ़ी सुनाई कुछ निं ऐ। चलो, अस महाराज, मोर उत्थै लानी जी। ओह् महाराज, उत्थै लानी जी। अच्छा, ठेकेदार बड़े बड़े बने दे। ठेकेदार अग्गें बने दे, ते अग्गें मुल्ल होई गेदा साढ़ा, बेची ओड़े असें। मतलब, साढ़ी सुनाई कोई निं, इत्थै आया कोई निं ऐ। तुसें कोई 1000 रपेआ बी निं दिंदा कोई? कुसै निं दित्ता असें, 10 रपेऽ बी निं दित्ते। सनावे ना असें, कोई बोलै ना। कोई निं सनाई। जेह्ड़ा आखदे, "महाराज, एह् इत्थै, महाराज, एह् इत्थै मोहर लाएओ।" असें लाई ओड़नी मोहर। "महाराज, फलानी जगह लाएओ।" ते जेल्लै अस आखचै, "महाराज, साढ़ा कुछ करो," आखदे, "यरा, दिक्खने, इत्थै सनाई कुछ निं ऐ बी।" हैं? साढ़े तगर पुजदा कोई निं ऐ बी, इत्थै औंदा कोई निं ऐ जी। साढ़ी प्राब्लम छड़ी आखदे, "महाराज, वोट पाओ।" एह् साढ़ी प्राब्लम निं कुसै दिक्खी बी। चलो, इ'यै हत्थ जोड़ियै विनती करने आं, साढ़े पेज दे माध्यम कन्नै चौधरी लियाकत अली हुंदा तुसें पूरा दुख दर्द सुनेआ गौशाले कोल ऐ ते नगरोटा कांस्टीट्यूएंसी, ब्लाक डंसाल, ग्रां काबोता पाली च पौंदे। ते सारें गी अग्गें जेह्के बी अपने राजनेता वर्कर आवा दे न, जेह्के लीडर, इं'दी सुनवाई सुनन। बाकी जेह्कियां समस्यां न ओह् तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा, तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ वीडियो ऐ साथियो, ज्यौड़ियां मेन बाजार, खौड़ विधान सभा, अखनूर विधान सभा, दौनें दे सेंटर च पौंदी ज्यौड़ियां। बार्डर रोड ऐ, पलां आह्ले जाना, ज्यौड़ियें बिच्चें जाना। 24 घैंटे मूवमेंट चलदी ऐ, लोकें दी बड़ी ट्रैफिक ऐ। इक साइड दरेआ दे पारें परगवाल आइलैंड दे लोक बी औंदे ते बाकी अग्गें पिच्छें ग्राएं दे बी सारे ज्यौड़ियां कस्बे च औंदे समान खरीदने आस्तै। बजार दे बिच चलना मुश्कल होई गेदा, गड्डियां कड्ढना मुश्कल न, दकानें दे बाह्र इन्ना समान पेदा होंदा, पुच्छो मत। एह् वीडियो तुस दिक्खो, इक साइकल आह्लें बाह्र अपने समान लाए दे न, पूरा रोड जेह्ड़ा कवर होए दा। ना थानेदार दिक्खियै राजी, ना उत्थै जेह्ड़ी नोटिफाइड एरिया कमेटी ऐ ओह् पुच्छियै राजी, ते ना गै कोई होर अथार्टी उत्थै कि जेह्ड़ी एह् चैक करै। ट्रैफिक पुलिस दी गल्ल गै छड्डी ओड़ो कि लोकें लंघना कि'यां ऐ। इन्नी इंक्रोचमेंट बजारा बिच होई दी ऐ और ध्याड़ी सीजन दे उप्पर लोक रश होंदा ते निकलने च बड़ी मुश्कल आंदी ऐ। एह् उत्थूं वीडियो सानूं भेजे दा इक भाई साहब ने कि बजार दी हालत दिक्खो तुस ज्यौड़ियें दी, इत्थै केह् हालत होई दी ऐ। ओह्दे बाद च दूआ वीडियो तुसें, दूआ फोटो दस्सने आं इक तुसें। एह् 17/11/2025 गी खौड़ दे बिच बाबा मेही माल दी जगह जेह्ड़ा देव स्थान औंदा पलेल च, इत्थै अर्धवार्षिक मेल जेह्ड़ा एह् लग्गना। और उत्थूं दे जेह्ड़े पुजारी न, उत्थूं दे जेह्ड़े लोक न, उ'नें रिक्वेस्ट कीती दी ऐ कि ज्यादा कोला ज्यादा लोक बाबा मेही माल दे दरबार च आन। पलेल जेह्ड़ा बेसिकली बाबा मेही माल दा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, उत्थै जेह्ड़े मंदर न, ओह्दे अंदर इक मेला लगदा। उस मेले च मती सारी दुनिया जंदी ऐ, खास करियै लगदा खौड़ च ऐ, लेकिन बड़े बड़े दूरा लोक इत्थां औंदे न, क्योंकि बाबा मेही माल दी हर कोई जेह्ड़ा ऐ, एह्दी दरगाह, एह्दे मंदर पर जंदा ऐ ते मत्था टेकदा उत्थै, और उं'दी आखदे मनोकामना बी पूरियां होंदियां। ते तुसें बी जाएओ सारे। एह् तुसें अज्ज गै दस्सेआ, 17 तरीक ऐ 11वें म्हीने दी, जेह्ड़ा हून म्हीना चढ़ना, ओह्दी अदूं ऐ मेल। तो त्रीया वीडियो साथियो, जम्मू शैह्र दा रणवीर नैह्र जेह्ड़ी ऐ साढ़ी, सिल्ट कन्नै पूरी भरोची गेई, सफाई होई, लेकिन बाह्र नेईं कड्ढेआ गंद, अंदर गै ढेर लाई ओड़ेआ। ते सुरिंदर सिंह नायर होर ने ते कन्नै इ'नें मदन लाल शर्मा होर, इ'नें सानूं मुद्दा भेजे दा ते वीडियो बी साढ़े कोल आए दा। नैह्र दे अंदर गंदगी दे ढेर लग्गे दे न ते सफाई करियै फिर टेल एंड तोड़ी पानी कि'यां पुज्जना? एह् स्मार्ट सिटी दे बिच शैह्र ऐ और उत्थै बिच न्हाड़े नैह्र ऐ। केह्ड़ी स्मार्ट सिटी दी नैह्र ऐ एह्? ढेर लग्गे दे न गंदगी दे, जित्थै जित्थै सफाई कीती दी उत्थै गै किट्ठा ढेर लाई ओड़े दा। उल्टी बदबू कन्नै अग्गें पिच्छें चलने आह्ले लोकें गी परेशानी, जेह्ड़े घर कोई चार हैन कन्नै नैह्रा दे, उत्थै बी दिक्कत कन्नै लोक र'वा दे न। बड़ी गंदी बदबू ऐ उत्थै, जेह्ड़ी ओह् ऐ, बदबू इन्नी ज्यादा कि उत्थै बड़ा मुश्कल ऐ रौह्ना। नैह्रा दे बिच गै ढेर जेह्ड़े लग्गे दे न, उं'दी सफाई स्हेई निं होई दी ऐ। क्या सफाई है? क्या सफाई है, हाँ। क्या जी? हाँ। क्या बात है, सुपर स्मार्ट सिटी जम्मू की। ये कैनाल है हमारी और ये इन्होंने सफाई की कैनाल की, क्या बात है। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर मुद्दा आए दा, एह् देवराज ने, देव राजपूत ज्यौड़ियां तों इ'नें भेजे दा ऐ। कि तुसें खबर चलाई कि नैनो खाद देआ दे न, लेकिन इत्थै ते दूई खाद गै निं थ्होआ दी। किसानें गी किल्लत आवा दी ऐ इसलै यूरिया ते डीएपी खाद दी, कनकां राह्ने दा सीजन ऐ। ओह् आखा दे डिपार्टमेंट अग्गें रिक्वेस्ट करने आं कि जगह जगह जित्थै खु'ल्ले दे न सैंटर, उत्थै हैल ते पजाओ ताकि लोक अपनी फसल राही सकन। ते कल असें खबर चलाई कि नैनो खाद कन्नै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी कि लोक जेह्ड़ी बी खाद खरीददे न, यूरिया जां डीएपी, ओह्दे कन्नै नैनो जबरदस्ती दिंदे न। ओह् आखा दे इत्थै खाद गै निं थ्होआ दी ते नैनो गी असें केह् करना? ओह्दे बाद च इक वीडियो सुरेश शर्मा होरें भेजे दा सानूं, डीडीसी ने चौकी चौरा मैरा मांदरा ब्लाक दे। इत्थै 2 करोड़ 27 लक्ख रपेऽ दे कम्म चला दे न, जेह्ड़े पीआरआई कैपेक्स ते बीडीसी ते डीडीसी दे, जेह्दे च कल उ'नें रूरल डेवलपमेंट दे जेह्ड़े बीडीओ न उत्थै अभिलाष शर्मा ते बाकी इंजीनियर ते ग्राम सेवकें दी टीम कन्नै बैठक कीती ऐ। और एह्दे च पंचायत ऐ थन्ना जलाड़ा, संगाल, चौकी चौरा, जुथैला, बलसेरा, कनेड़ी ते ग्हार मजूर ते रास लेआउट। इत्थै जिन्ना बी कम्म चला दा ना, ओह्दे बारे च डिपार्टमेंट दे अधिकारियें ने गल्ल कीती ऐ कि इसलै हाड़ें दे बाद च मती सारी प्रॉब्लम लोकें गी आई ऐ, रस्ते रुढ़ी गेदे न, मकान गी दरकां पेदियां न। जेह्ड़े बी एह् पैसा आए दा, जेह्ड़ा 2 करोड़ 27 लक्ख रपेआ, एह्दे कम्म जल्दी कोला जल्दी कंप्लीट कीते जान ताकि लोकें गी कोई दिक्कत इस बारे च नेईं आवै। उसमें भ्रष्टाचार थे, धांधली बड़ी थी। अब जो सिस्टम है, उसमें धांधली भ्रष्टाचार की कोई गुंजाइश नहीं है। गरीब आदमी मजदूरी करता है, दिहाड़ी लगाता है, उसको नहीं पता चलता कि पंचायत सेक्रेटरी कब मेरे गांव में आके चला गया, कब उसने जियो टैग किया, कब उसने सर्वे किया, उसको कोई पता नहीं होता है। हमारे ब्लॉक चौकी चौरा में रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट की रिव्यू मीटिंग थी, जिसमें हमारे ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर श्रीमान अभिलाष शर्मा जी, बाकी इनके जितने भी इंजीनियर स्टाफ है, प्लस पंचायत सेक्रेटरी, सारे प्रेजेंट थे। मेन जो मकसद था हमारा इस मीटिंग का कि इस साल का 25-26 का जो हमारा पीआरआई कैपेक्स का प्लान है, पीआरआई कंपोनेंट, वीडीसी कंपोनेंट और डीडीसी कंपोनेंट, उनका सारा जायज़ा लेना, कामों का लेखा जोखा, किस रफ्तार से काम चल रहे हैं, तो वो सारी डिटेल में आज चर्चा हुई है। ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर श्रीमान अभिलाष जी ने सारी जानकारी मुझे दी है। इस साल का हमारा जो ब्लॉक चौकी चौरा के अंदर तीनों कंपोनेंट्स में जो हम पैसा खर्च कर रहे हैं, वो 2 करोड़ 27 लाख के करीब राशि है जो खर्च की जाएगी। 10 हमारी पंचायतें हैं, जिसमें पंचायत हमारी चौकी है, चौरा है, धन्ना जलाड़ा है, गंगाल है, जुथल वलसरो है, राह पंचायत है हमारी, सलियोट पंचायत है, कनेड़ी पंचायत है, गार और मजूर। ये सभी पंचायतों में काम जो है वो तीव्र गति से चल रहे हैं और जो काम जिनके टेंडर नहीं हो सके अभी तक, वो मैंने इनसे कहा है कि 15 नवंबर तक सबके सब काम जो है हमारे ज़मीन पर स्टार्ट होंगे। इसके अलावा नरेगा के तहत जो हमारे ट्रैक्टर और कुछ थे जो बंद पड़े थे पीछे, जो हैवी रेन्स हुई हैं, वो भी इनसे मैंने कहा है कि कुछ एक का काम हो चुका है, कुछ रोडें हमारी चल पड़ी हैं, कुछ काम, रोडें आज भी जिनका काम मतलब कि स्लाइडिंग हुई है, जिनका काम करने की ज़रूरत है, वो मैंने इनसे कहा है। इन्होंने आश्वासन दिया है कि जल्दी उनका काम भी किया जाएगा, ताकि लोगों को किसी भी प्रकार की आने जाने में दिक्कत ना हो। और उम्मीद करते हैं कि प्रधानमंत्री आवास योजना के तहत जितने हमारे लोग रह गए थे, आने वाले दिनों में सबको सब जो है लोगों के पक्के मकान होंगे। और मैंने इनसे ये गुजारिश की है कि काम की गुणवत्ता, काम की क्वालिटी में किसी भी प्रकार का कोई कॉम्प्रोमाइज़ ना हो। और इन्होंने भी पूरा आश्वासन दिया है, अच्छे हैं, खुद भी ये विजिट कर रहे हैं, टूर लगा रहे हैं खुद भी, और इन्होंने भी पूरा आश्वासन दिया है कि काम की क्वालिटी जो है उसके साथ कोई भी कॉम्प्रोमाइज़ नहीं होगा। ओह्दे बाद च इक वीडियो तुसें होर दस्सने, अज्ज सरदार वल्लभ भाई पटेल जेह्ड़े आयरन मैन ऑफ इंडिया जि'नेंगी आखदे न, उं'दी जयंती दे उप्पर अज्ज रन फॉर यूनिटी जम्मू च बी, ग्राएं पिंडें च बी, हर जगह पर दौड़ आयोजित कीती गेई। बिश्नाह पुलिस ने बी कीती, अरनिया पुलिस ने बी कीती, लोकल बी काफी लोक किट्ठे, ते जगह जगह पर लोकें अग्गें इक एकता दा संदेश जेह्ड़ा अज्ज ओह् दित्ता गेआ। एह् बी वीडियो तुस दिक्खी लैओ, द'ऊं त्र'ऊं जगह दे किट्ठे करियै अस चला दे आं। भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! एह् अच्छा होंदा कि जेह्ड़े महान पुरुष जेह्ड़े लोक न, उं'दी याद दे विच जेल्लै दिन मनाए जंदे न ते लोकें गी एकता दा संदेश दित्ता जा, एह् काफी अच्छा प्रोग्राम रौंह्दे न। ते तुसें प्रोग्राम पूरा दिक्खेआ, लाइक करना, शेयर करना, कमेंट्स बी जरूर करना। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।